बणाऊं तन्नै मास्टरनी, अक न्यूए मान जागी? मास्टरनी की के बात है माँ, इसा मन्नै के कह दिया? अच्छा, छोरे ती तन्नै न्यूए पट्टी पढ़ा दी फेर? मन्नै किमे कोनी कह्या। अर जे कह्या है तो ठीक ए कह्या है माँ। इब सीटी का पेपर होगा, मैं न्यू सोचूं तैयारी कर ल्यूं। इसी तैयारी करवा दूंगी, घर के काम तो करे कोन जांदे नै, करेगी सीटी के पेपरां की तैयारी। काम भी करे जाऊंगी, पढ़ाई भी करे जाऊंगी, दिक्कत के है माँ तमने? जिब कह दी ना, सीटी के पेपरां खातर कोन ल्याई, घर के कामां खातर ल्याई थी, यो गेरेगी। माँ, इतनी पढ़ाई करी मन्नै, इतने साल देख पढ़ पढ़ के आँख फोड़ ली, इब नौकरी लाग जूंगी नी तो थारा ही फायदा होगा, किमे न किमे रुपये लेके आऊंगी। मेरी बात सुन ले माँ, जै सीटी के पेपरां की तैयारी करेगी ना तो मैं भी जाके कोर्ट में बैठूंगी। मन्नै भी एलएलबी कर राखी है, घरां बैठी हूँ ना। तू तो बेरा ना के करेगी, लिकड़िए तो घर तै बाहर है। या जागी तो मैं भी जाऊंगी माँ, मन्नै या बात कही है। इब देख ले, तू इसनै रोकेगी अक जाण देवेगी? जाके तो दिखाइयो कौन सा घर तै बाहर है, ठाइयो दिखा बैग, जागी है तू। माँ देख, पढ़ाई तो करणी है। अर जिस टाइम मेरे बाबू नै रिश्ता करया था नी, सारी बात खोल ली थी, अर तमनै हाँ भरी थी, थारे तगाजा हो रह्या था ना, ब्याह कर द्यो, हम आपे पढ़ा ल्यांगे। आज तम मुकरण लाग रहे हो इस बात तै। ब्याह के गीत सारे साच्चे कोनी होंदे, ठीक सै? क्यां तै साच्चे कोनी होंदे? तमनै जरूरी कोनी था ब्याह करणा, पढ़ लिख के नौकरी लागे फेर ही ब्याह कराऊं अर मैं। तो घर नै रह जांदी, फेर तेरे बाप नै कह देंदी, ला के ब्याह करवांदी फेर। भतेरी कही थी मन्नै, वो तो बेबे गेल रांद काट दी अर किमे तमनै धक्का कर लिया। ते भी नाटण लाग रहे बड्डे, उनकी भी बात मान ले, मैं भी तो मान रही होंगी। बेबे, तू तो मान रही होगी, फेर मेरे तै या हिम्मत ना होवे, मैं तो पढ़ाई करूंगी अर नौकरी लागूंगी। मैं तन्नै इब नौकरी लगवा दूंगी, जितना कहा जा ना उतना कर लिए। कोई बात ना माँ, थारी यही मर्जी है नी, तो मैं अपणे घरां चली जाऊंगी, पढ़ लिख के नौकरी लागी, फेर ही वापस आऊंगी। घणी शाणी ना बणे, तू घर नै चली जिए, पर यो इतना धनदारी, इतने ये डांगर बंध रहे, इनका कौन फूकेगा? आड़े रह के ना चुपचाप आले काम में ध्यान दे ले। ठीक सै बेबे। माँ, घर का सारा काम कर ल्यूंगी। एक बात बता मन्नै, फेर इस पढ़ाई का के फायदा होया, जो नौकरी नी लागूंगी मैं, फेर अनपढ़ ही रह जांदी। घणी पट पट बोलण की तो जरूरत कोनी, इनकी वहां ना साम ले। अर माँ, करवा दूंगी तेरी अलग। कोई भी फैसला लेवे ना, सोच समझ के नै लिए, क्योंकि इसकी गेल्या मैं भी खड़ी हूँ फेर। ले रख्या फैसला, कोई किते ना जावे, घर के काम करेंगे, कर ले। काम तो कर लूंगी माँ, सोच ले एक बार। सोच रखी है। जाण दे कृष्ण भगवान बनना तो, हैं? घाल ले चाबी नै गोज में। अब मेरी बात सुन। बता तू, तेरे आली बता। वा चंपा माँ तो लाग रही थी कहण, वो बेरा ना कौन सा सीटी का पेपर पूरा करण की बात कर रही थी वा। मैं न्यू कहूँ, जब वा सीटी का पेपर दे के ना नौकरी लागेगी ना, तो मैं भी जाके कोर्ट में बैठूंगी। मन्नै भी डिग्री ले रखी है, ठीक सै? मैं न्यू कहूँ, यो फालतू का फितूर दिमाग में तै काढ दे, नी उरै बैठण जोगी भी कोन रहोगी। मेरे दिमाग का फितूर तो तमनै सारयां नै काढ ए राख्या है, पर इब यो फितूर ना किसे और के दिमाग में घर करण लाग रह्या है। उड़ै भी नी बणनी चाहिए वा जगह, या बात समझाण लाग रही हूँ मैं। मन्नै दूसरा किसे तै कोई मतलब नी है, कौन के करै अर के नी, मन्नै मेरे तै मतलब है। अर मैं न्यू कहूँ, मन्नै उसतै भी मतलब है। क्यों, इस घर में दो बहू हैं, जब दोनों की गेल्या दो बात होती दिखेगी ना, तो तकलीफ बणेगी मेरे। कल नै वा तो बैग ठा के नै नौकरी पर जाओगी, हैं? मैं उसके आड़ै सलवार धोऊंगी, के बात है इतनी फालतू ला ली मैं? अरे तू एक बात बता दे, दूसरे की रीस क्यां तै करे है? तन्नै जो काम सै ना, वो आड़ै कर। गलत चीज की रीस ना करती। अर रीस आली बात कोन्या, बात फर्क आली सै। जब मैं भी इस घर की बहू हूँ, मैं भी कामयाब हो सकूँ हूँ, मैं भी कोर्ट में बैठ सकूँ हूँ, हैं? तो मेरे ती तो ना उस काम खातर। हाँ। अर वा भी इस घर की बहू है अर उस खातर हाँ होगी तो दिक्कत बणेगी। तू काल नै कोर्ट में जाएगी बैठण लागी ना, आड़ै सब्जी के ऊपर भी धारा लगाओगी। अर वे कानूनबाज लुगाई मन्नै जो कत्ती भी पसंद नहीं है। मैं तो नाट्या था, अक मन्नै कोनी करणा यो रिश्ता। तेरे बाप नै पाँ पकड़ लिए, बोला, म्हारी बेटी या वकालत ही छोड़ देगी। ये पाँ पूँ पकड़ण आली बातां नै तो जाण दे। मेरे बाबू नै तो यो भाईचारा सेध गया, जो तेरे बाबू की गेल्या यारी लगाई। फौज में दोनों नै ना रली मिली सरकार करके ना, भाई मेरे तो एक छोरा सै, मेरे एक छोरी सै, उड़ै रिश्ता पक्का कर दिया। वा चीज सेध गई मन्नै, ना तो मैं तेरी गेल्या ब्याह करूंगी के? सौदा के है तेरा, हैं? नौकरी तेरे धोरै ना, खाण नै ढंग सिर दाणे थारे धोरै ना, ढूंढ थारे धोरै ना, बात मारै बड़ी बड़ी। क्यों बनाणा है ढूंढ? ढूंढ बना के तो रुपया खराब करणा है। अर मेरी बात सुण, 10 किल्ले हैं झोटे के सर बरगे, अर वे भी रोड के सहारे। जिस दिन बेचांगे ना, गाम के सबतै बड़े आदमी कुहावांगे। अच्छा। हाँ। बेचे पाछे कुहाओगे ना, वो है को किन्नी गोज में, बात मारो तम धड़ी धड़ी की। अरे तू मेरी बात सुण ले, ना तो तन्नै इस घर तै बाहर जाणा, दूसरा के करै अर के नहीं, गोबर खा खाण दे, तन्नै उसतै कोई मतलब नहीं होणा चाहिए। इस घर में रहेगी अर काम करेगी। आगी बात समझ में? और ना तो? ना तो फिर मैं तन्नै तेरे घर का राह दिखा दूंगा। ये बात आवे है तन्नै, कोई बात कोनी। भतेरे दिन बर्दाश्त कर लिया। जै चंपा उल्टी चाली, तो कसर मैं भी ना छोड़ूं। मेरी बात ध्यान तै सुन ले, या बात तेरी माँ तै कह के आई हूँ, अर या बात मैं तन्नै कहूँ। इब तू देख ले, तन्नै करणा के है। जै चंपा नै घर तै पाँ टेक्या, तो पाँ मैं भी टेकूंगी। तेरे पायां नै काटूंगा पहलां, या बात भी ध्यान में राख लिए। श्री जांदा नहीं रोकेगी। आच्छी गर्मी है भाई। पाँ जिदे पसीना में हो जाए हैं, और पसीना में हो के ना रेता माटी बड़ के ना बुरा हाल हो जाए। मैं तो काले गट्टे हो गए। घणे काले गट्टे नहीं होगे। एक बात बता मन्नै। मैल खोरा कड़ै है, एडी खोरनी पड़ेगी जमा भूंडे राले, नहीं तो पाट जाएंगी। मेरी बात सुणो, जे तेरा घर के तेरा बस में नहीं है, तो मेरे तै क्यों दिलासा दे कि तू पढ़ ले? अरे बस की के बात सै? बता तन्नै कद दाखिला लेणा है, तेरी गेल्यां चालूंगा मैं अर दाखिला दुआ के आऊंगा। पढ़ लिख के ना तन्नै नौकरी भी लागणा है। बाबू तै मेरी बात होई थी, मतलब छोटी ही थी ना, जद भी न्यू सोच्या करदी, बाबू पढ़ लिख के ना मैं तो नौकरी लागूंगी। पूरा तो एडमिशन थप्पड़ां गेल्यां होण लाग रहे। क्यां तै? किसने मारे हैं? मारना कोई बाहर का होगा, तेरी माँ नै मारे। बोल्या काम कर ले जाके नै, अर के सिखावती मेरे बेटा नै, पढ़ूंगी। भाई करड़ा रासा बण रहा है। ये माँ की तो इतनी पुराणी सोच हो रही है, यही सोच तो बाहर कोनी लिकड़न पाण रही। Our new कोनी बेरा, आज का टाइम में जो कामयाब है ना, उसे की इज्जत सै, उसे का जीवन है। ये बता जमींदार में हांडां सारा दिन, एक पीसा धोरै कोनी रहंदा। माँ मानी, रीना बेबे भी गेल लाग ली, बोले या घर तै बाहर जाओगी नी पढ़ण नै तो मैं भी जाऊंगी, या तो या नी जाओगी तो मैं भी कोनी जाऊंगी। पर उसका तो धणी नाटै है, मैं तो कदे नाट्या, मैं तो कह्या करदा, माँ भाई वकालत में नरा रुपया पड़्या है, अर चाहे इसनै आधा काम आंदा हो, लेकिन वकील तो सै, बड़ा कागज पत्रियां नून नून ले हांडी जाएगी ना, तो भी 1000-2000 रुपये लेके बड़ेगी घर नै, अर वही बरकत करेंगे। इस घर में नी एक तू ही ऐसा आदमी है जिसकी सोच अलग है, अर तेरी या सोच देख के नै मन्नै न्यू सोच्या मैं पढ़ूंगी, पर मन्नै कोनी लागदा पूरा पढ़ाई पूरी होण देगी मेरी। यार एक बात बता, तन्नै मेरे सहारे की जरूरत है अक पूरे परिवार के सहारे की जरूरत है? मैं जित तेरी गेल्यां जाण लाग रहा, तेरा किते एग्जाम होगा उड़ै गेल जाऊंगा, किते कोचिंग पर जाणा तो उड़ै गेल जाऊंगा। फिर तेरा कहण तै के हुआ है? घर के तो कोनी मानण लाग रहे। न्यू बता, रिश्ता तेरा बाबू मेरे करके गया था, घर क्यां करके गया था? मानो मेरे माँ बाप सै, लेकिन हिसाब से चलना पड़ेगा। पढ़्या लिख्या मैं भी हूँ, मैं 12वीं तक रख दिया, मेरा भी दिमाग बढ़िया चल्या करदा, मैं पढ़ लिख ल्यूँगा। जित तो बाबू का थोड़ी हार्ट अटैक की दिक्कत हो गई थी, तो खेत का काम छूट गया, बाबूजी ने तो संभाला नहीं। फिर न्यू बता, ये मेरा एडमिशन करवाओगे कोनी, क न्यूए चाल्या जाएगा? करवावांगे यार, करवावांगे तो कोनी, बोल कद चलना है? इस घर की चिक चिक बाजी में नी, वा डेट और लिकड़ जेगी, न्यू न्यू घरां बैठी रह जूंगी मैं तो। किम्मे दिक्कत कोनी होवे, ठीक सै। अर गेल उसने सुनील ने भी लेके चलांगे, उस वाली गाड़ी में जावांगे और उसका जाण पिछाणे का हो हांसी। ठीक सै, तो माँ तै तू ए बात करेगा, मैं नहीं करूंगी। अरे कोई दिक्कत कोनी है, मैं घर आया हूँ, चल। ठीक सै। हाँ। आज से उल्टे हैं भाई, मेरा एक उन किसका धोरै उठे बैठे हैं, घरां लक्ष्मी आण लाग रही है और ये ठोकर मारण लाग रही है। बात तो करनी ही पड़ेगी। मेरे आगै तेरी जबान कुकर पाटगी अक बहू बाहर जाके पढ़ेगी? जबान जबान कोनी, फुल तैयारी कर रहे सैं। बाबू, एक बात बता दो थम, मेरे दादा ने भी खूब खेती करी है अर थमने भी खेती कर ली। आज लग अपणे धोरै एक पीसा कोन्या है, बस इतनी ए कमाई हो खेती में तै कि या फसल काट लो अर अगली नै बो द्यो। अर चा चीनी घर की लियाओ, एक आधी बार तो चोखे रुपये हो जाए, अगली गेड़ उधार में आ जाए। न्यू है बाबू, एक फसल मर गई, एक होगी, लेकिन या नौकरी लाग जाएगी ना, बाहर के दो पीसे आओगे अर वो जुड़ेंगे, अर बीमारी में काम आओगे। तेरा दादा ने खेती करी ना, तो 10 किल्ले मोल ले गया, अर मन्ने खेती करी, तो हम पढ़ा दिए अर लिखा दिए। तो बाबू, एक बात है, पढ़ाई के काम आई? तन्ने 12 जमात करवा दी मेरे तक, लेकिन बाहर का तो दरवाजा कोना देखण दिया किते भी। मेरे हाण के बालक तो खूब कॉलेज में, यूनिवर्सिटी में जा जाके डिग्री ले हांडै हैं। चलो कोई बात कोना, नौकरी नहीं लगे तो, लेकिन डिग्री तो है उनके धोरै। मन्ने तो कदे उनका गेट का भी कोना बेरा। मेरी बात सुन ले, मन्ने लोगां के सीरी कोन बनाने तामी। बाबू, या किसे के मजदूरी करण कोना जांदी लोगां के, या सरकार की मजदूर बनेगी। के बात है? तू म्हारा जाम रह सै, हम तेरा जाम रह सां? माँ, किसी बात करण लाग रही है? यो कोन मानना, इसका गाड दे दो चार। बाबू, क्यों रोला करण लाग रहे हो? अर स्याणा, मन्ने कोनी पढ़ना अर ना मन्ने नौकरी करनी। क्यां तै कोनी करनी यार, या कोई बात थोड़ी है। मैं रहा तेरी गेल, मैं जाऊंगा एडमिशन करवाने, देखूंगा कौन रोकेगा। अच्छा, या बहू नाटण लाग रही, तेरै घणी तोड़ लाग रही है घर तै बाहर लिकड़न की। इसा इसका काख में बैग टांगेगा, तड़कै ए लिकड़ेगी, घर नै कोनी बड़ेगी, ढकण में चून घाली हांडी जाइए चाहे। ए माँ, किते कोनी जांदी मैं तो, घर का ही काम कर लूंगी। हाँ, ये हुई ना बात, सही सै। के सही है माँ? क्यों? नू किसे की ना उम्मीदां पानी नहीं फेरना चाहिए। अगली अपने पायां खड़े होने की कोशिश करण लाग रही, थारे के दिक्कत है? सारी दिक्कत सै, अठन्नी कोन लगावां, अर घणी काख पाटै है ना। तो कमा ले अर लगा ले। घर में तो एक वा कोन दूं। खेत में काम करूँ ना। फेर करे है तो कितने काम करके ल्या फेर। ठीक सै तो माँ। ठीक सै, कह दी है ले, गौर कर लिए इन बात के ऊपर। कर ली गौर। हाँ, एक तो वा वकील के फार्म भरी बैठी है माँ वकील, आड़े घर का थाना बना दिया सब क्या है ना। सारा सौदा आड़े खड़्या हो रहा है की। ठीक सै तो फेर है। ठीक सै तो फेर है। क्या न बणन देद्यो काम, ताम पहला नाक मार द्यो हो। न्यू मुंह लटकाए काम ना चालै। ठीक सै, जोण सा काम है वो तो करणा ही पड़ेगा, हैं? ले, यो पतीला पकड़, इन्हें धो ले अर दूध गरम करके धर दे, ना तो वो पाट जाएगा, खामखा ही नुकसान होवेगा। बेबे, थोड़ी देर रुक जा, बाद में सारा काम कर दूंगी। थोड़ी वार नै इब किसनै बैठ के नै रोवेगी तू? नौकरी की तो होगी टाल, यो घर का काम तो करे सरेगा। मन्नै खुद नै टाल कर दी बेबे। मन्नै खुद नै टाल कर दी। तन्नै तो भतेरे हाथ पां मार के देखे थे, हैं? क्यूकरे ना क्यूकरे दाल गले जा। न्यू क्यों ना गंदी? बुड्ढा नाट गया, मन्नै सारी सुण ली। देखिए ना करिए खुद नै टाल। कोई बात नहीं, तो नाट गए तो वहाँ के धक्का करूँ। अब या बात मैं तन्नै समझाऊं थी, अक ये नाट रहे हैं तो क्यों धक्का करण लाग रही है? मैं भी तो चाल रही हूँ इनके हिसाब तै, तू भी चाल लेगी तो किमे बिगड़ थोड़ी जागा, हैं? अर जो ऊपर तै होकर ना तू चाली ना, तो वो ऊपर तै होना मन्नै भी आवै है। फेर दोनों बाहण चाल्या करेंगी, मैं कोर्ट में बैठा करूंगी, तू अपणा यो सिट्टी साटी कर लिए, लायक जी कित लागेगी, मैं तन्नै छोड़ दिया करूंगी कि तू मन्नै छोड़ दिया करिए, है ना? ठीक सै बेबे। जा, काम कर। मन्नै तो तेरे बारे में कदे माड़ा कोनी सोच्या। मैं कड़े माड़ा सोचूं भोली, मैं तो तेरे गेला चालण की कोशिश कर रही हूँ बस, ज्यूकर चंपा चालेगी न्यू मैं चालूंगी। देखो, जमा नाश कर दिया प्रदीप, तूड़ी जमा मोटी बना रखी है। बाबू, एक बात बता, ये एक आधे तो फान्ने आए बिना रहे कोनी। अरे फान्ने कोन, धोरै खड़े होके बणवाणी थी, पाछली गेड़ी जमा चूरमा हा चूर रख्या था। पाछली गेड़ी सुक्का लाण कितना था, उन्हों तो बाजरा बोणा था आपां नै, जिद बणी थी। इब बाड़ी के खुड काढणे बाबू, इब आला लाणा पड़्या, इब सारा खोटा गेल्यां थोड़ी है। भाई, तू तो ठीक है, काम की तो सारी ये सोच रहे है, पर तेरी माँ तो जीणे कोनी दे बा मन्नै, सारे साल गाळ देगी। कोई बात ना बाबू, हमनै बेणी है, आपे कर लेंगे हम। ए वो आदत तै लाचार सै, किमे नै किमे नार विचार काढेगी। किमे कोन कह बाबू, मेरी माँ तो, आपे बात कर लूंगा मैं। ठीक सै भाई, कर लिए, के करेगा? के करे है तू? राम राम पापा। ओ, राम राम। आजा बेटा। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक बेटा। वो छोरा पूरा लांबा ठाडा, बस तू तो रह एक नंबर तक है, नौकरी लाग गई। के बात सै? एक भतीजा सै मेरे, इसने दे दे हथियार हाथ में। के हो गया फिर? क्यों, हो गया क्या तो कोनी? माँ, हथियार देण की के बात होगी? नौकरी करा तो बहुत अच्छा लग रहा है। इस तरह लंबे लंबे छोरे तो पांदे कोनी। अरे कोनी लगाणा हमने नौकरी। ठीक सै, भाई मेरा ना, भाभी मेरा ना, मुंदवा देता तो घर का ताला। हम तो चाहवे नहीं सो। सुणे, छोरे नै लाख रुपये चाहिए सै। लाख रुपये? फिर सै तो कोनी स्याणी मेरे धोरै। क्या तो कोनी? काली कीड़ी फिर की तरह। 70-80 तो इसमें पहले ही पड़े थे और 35 का इसमें मैसेज आ रहा, के बात है? अरे वो कर दिया मैंने, वो कढ़ा के मैंने एफडी करा दी कल। सही है बुआ, एफडी करवा दी तो काम में आओगी आगे। फिर तन्ने क्या में जरूरत पड़गी सुमित भाई? भाई, न्यारा होया सै नया नया, इसका चाचा तो है, अपना न्यारा कारोबार कराएगा, एक दो भैंस लिया होगा। या बात भी ठीक है बाबू, एक बार तो सहारा लाना ही पड़ेगा। भाई, किसे न किसे पै ल्या के दूंगा अभी। और किस पे लिया होगा? उस सावित्री ते ही दे रखे, उसका टेम आ रहा है, वो लिया। घणी दाब नहीं गेरया करे हैं, अगले ने आपकी मजबूरी बता दी। उसकी मजबूरी कद्दे पूरी ना होवे, औलाद तो उसकी पायां पै सै कोनी, कद्दे वा 5 देगी, कद्दे 10 देगी। नाटी थी मैं, ना देवे इतनी पूंजी उसने। अरे छोरे ते पीसे देने होंगे लाख रुपये, मैं ल्याके दे दूंगा। ठीक सै? किस पे ल्याके दे देगा? अरे के अपना पल्ला बन रहा है, गाम में थोड़े रुपये बांट रखे हैं। कोई बात कोन बाबू। आप ले आऊंगा। तो मेरे छोरे ने पैसे होने चाहिए, बिना पैसे नहीं जागा मेरा भतीजा। इधर ले आऊंगा। ठीक सै। अरे, तू के करेगा आज? मैं तो किम्मे कोन करदा माँ, अर ऊं जमींदारा में काम कदे कोन मुकदे, किम्मे कर लियो। हाँ तो न्यू कर तो, वो बीच आला किल्ला में मरीड़ा पड़्या है ना, ठा के ना उसने, अर अड़े घेर में ला के ला दे। के करेगी उसका? बाड़ी बो दी उसका चूकर तने, ओड़ा सारा खेत ने छुड़वाओगी तू। तो भरोटियां तो बांध ले, ट्राली में बाहर खड़ी करके के बात, पैर कोन थारे? 2 किल्ले कुण ढोगा माँ, लाकड़ शान ने उए लिया करांगे जितनी जरूरत पड़ेगी। जो रोटी खाएंगे ना भाई, वो भरोटी भी ढोवेंगे। ए बुआ, इतनी इतनी लाकड़ी कोनी आया करती इकट्ठी। अरे आप ले आऊंगा ये। भाई, एक बात बताऊं के, तेरी बुआ तो न जमा ए उल्टी चाल है, इब उरा घेर में मरीड़ा गिरवाए थे, नरे तो मूसे और नरे सांप है। के देखेगी, यो गेट बंद कर दे। क्यां तै तूड़ी देखूंगी भाई। तूड़ी किसे खाने ले आए हो करके ना। बुआ, पाछे देख लिए तूड़ी। चल, चल, यहाँ भी। और के, चा प्या दे भाई ने। तूड़ी बरगी तूड़ी वे वहाँ 2 दिन पाछे तन्ने बेणी है। ले, चल आ जा। तूड़ी कानी चली जाए तू, सारा सौदन हो जाएगा, छोड़ देगी। मेरा सुसरा नाटू था, मड़ी पतली बना दे रही। बता, प्लाजो वाले तै सिमटी ए कोन्या अगली। ए, कड़े चाली झोला ठा के तड़के तड़के? कड़े ना मारे, आज पहला ही दिन है, कोचिंग सेंटर में जाऊं, एडमिशन ले लिया मैंने। एडमिशन ले लिया? पर परमिशन किस पे ली है? चाल पड़ी झोला ठा के ने, हैं? नाट गे थे ना माँ बाबू तो। किसने कही तेरे तै यो झोला ठाण की? छोड़ दे ना। ए माँ। देख, भीतर मार ले रे। मन्ने जाणा है उड़े। कित जाणा सै? खंदवा दूंगी तन्ने आड़े कोचिंग सेंटर पे। जब नाटन लाग रहे बड्डे, क्यों जिद पकड़ रही है, हैं? कती ए घर तै जांदी रहेगी तू, इसी जाएगी कोचिंग सेंटर पे। कोनी समझ में आंदी, इस जिद में ना बढ़ रही इसका है। ए माँ। के बढ़ रहा है इसमें? बेरा ना गोबर है। पढ़ाई करनी है मन्ने, बार बार ना टोको ताम। अब पूछ के किस तै जा बड़ माँ, किसने एडमिशन करवा दिया? हाँ, न्यू बता। बता, तेरे बेटे ने कही थी माँ, परसों तो एडमिशन करवा गया है, मैं तो बतेरी नाटू थी। पीसे कित तै ल्याया? वो मन्ने कोनी बेरा सारी बातां का। तन्ने सारी बातां का कोनी बेरा, तन्ने बस इब ओड़े जाण का बेरा सै। पीसे तो आड़ती बैठा लिए होंगे वर्मा, इसके भी घणे पां लिकड़ रहे हैं। मैं नाटी थी, मैं बोली अठन्नी नहीं देण दूंगी घर की कमाई में। कहण लग रही है रे, करवाया एडमिशन है। फिर तो माँ इस घर में या अर इसका खसम ए रहवेंगे। म्हारी कमाई तो न्यू ए जाण लग रही है बाहर की बाहर, हमने बेरा ए कोन्या। बेटे, किते की मैं कोनी जाण दूं, आ जाण दे उसने घर ने। उसने म्हारे तै बूझ्या भी ना, एडमिशन क्यूकर करवा दिया? तमने के जाणे वो? अर मन्ने इसा लागे माँ, या दोष जमाणा ना बस मेरे ऊपर आवै ना, और किते तेरी दाल ना गलती, ना तो मारे ना बगा के ने भीतर देखा। चल, भीतर हो। ये खेल कर रखे हैं ये। खेल आली के बात है, देख झोला ठा री, न्यू कह कोचिंग सेंटर में जाऊंगी, मेरे आदमी ने एडमिशन करवा दिया। फिर इसका आदमी ने करवा दिया, तेरे क्यां की आग लाग रही है? तो घर की बहू है यार, न्यू क्यूकर चली जागी? और इसकी मर्जी और इसके धणी की मर्जी, तू क्या रोना काढ रही है तो? इसके धणी की मर्जी क्यूकर चालेगी भाई? जिब हम नाट गे थे दोनों लोग लुगाई, हम तो मरे घोषित कर दिए फिर। फिर माँ, तू इस बोड़िया के लगे तो माथा मारण लाग रही है, उस बाबूजी ने बूझ। एक तो भाई इसका पैर लिकड़ रहा सै, अर एक न्यू नहीं बेरा यो बैठा किसके धोरे सै। पर माँ, वो किस धोरे बैठे है, किस धोरे नहीं, इन बातां ने छोड़ दे। इब मेरी बात सुणो, जै या इस घर तै बाहर पां ठाओगी ना अर जावेगी, तो जाऊं मैं भी गी, ठीक सै? होगी पूरी तेरी रामायण? भीतर जाके काम कर ले, नहीं पंजा ने तोड़ दूंगा तेरे ने। या कौन सी बात हुई? या तो भीतर चली जाओ, इसने जाण दो, है? हाँ। क्यों? जा बढ़िया तू। देख, मेरी गेल्यां जाती किसी फेर या। तू है ना, बड़ा गाल में मत दंगाल ले, नहीं रैपटा होगा ही बे। उसने तो न्यू कहे जा बोड़िया, और मेरे ते न्यू कहे रैपटा होगा, भीतर हो ले। क्यों? मैं भी जाऊंगी झोला ठा के कोर्ट में। चप्पल काढूंगा ही बे। तो आड़े कर लो थोड़े तसीले, बाहर जाण की जरूरत है कोनी। तो मेरे में दंगाल ना होयो, ठीक सै? सारे परिवार ने वो गई देख, जिसे घर के महीना बिगाड़ा गया हमने उसका। कही है ना, अक उसने आ जाण दे एक बार घर ने। दाई गई है क्यों? आ जाण दे। हैं? या इसकी हो रही है इसी तीसी। बेफालतू की हुकूमत कर। क्यों मेरे? भीतर हो ले माँ तू भी। बेफालतू की हुकूमत मेरे पे कर। अरे तू आ बंदा। बोलण में। बोलणा ही बोलणा सीख रख्या बस। न्यू बता दे, वो पीसे कित तै ल्याया है? अर मैं तन्ने नाट्या था, बहू का एडमिशन कोनी कराणा, फिर भी तू मेरे तै ऊपर को की करा क्या है? बाबू देख, मेरी बात सुन, पीसे गाम में तै ल्याया हूँ, और जो मेरी गेल्यां रहा करदा, उसने मेरा विश्वास है, उसने मेरे तै दिए हैं। और अगले के ना जो टाइम दे के उस टाइम पर दूंगा, इस घर ना मांगण कोनी आऊं, ना थमें टोकै। घणा झूठ बोलण की जरूरत ना है, ये म्हारे रुपये दिखण लाग रहे थे ना, पाणी ढाळ बहण लाग रहा तू। किसी बात करण लाग रही भाभी? जिद मैं न्यू कहण लाग रहा हूँ, थारे बारणे नहीं आओगा कोई भी मांगण खातर, ना कदे तमने शिकायत सुणे, अक हम थारे छोरे के रुपये मांगां, वो रुपये दो। हम ही लोगां ने कर्जा दे है, और तू बाहर तै कर्जा ठावे। तो बाबू एक बात बता दे, कर्जा इसने ठाया है, यो भरेगा, तामे क्या है चिंगारी न्यू अगली बात और सुण ले भाई, चाहे उसने 10 सौ और चाहे पाँच चाहिए, ले आओगा तू और तै भुगतेगा। घर में तो नहीं जाण दूंगा खोटी कौड़ी भी। कोई बात कोनी माँ, बंटी ने मेरे तै न्यू कह दिया था, बोला भाई चाहे 5 लाख रुपये लाग जियो, पीसे सारे मैं दूंगा। रै निकम्मा, मैं उनके बारणे जाके राजी कोनी और तू उनके पीसे लेके आ है। बाबू, जरूरी कोनी होंदा कि बाप की किसे गेल्यां दुश्मनी हो तो बेटे भी निभावें। भाईचारा तो रहना चाहिए, अपना खेत के पड़ोसी हैं, इब न्यू दुश्मनाई तै चालांगे ना, कुकर पैर पड़ेगी। या तो या तो होगी, मेरे तो खेत के पड़ोसी भी दुश्मन सै। बाबू, ये खामखा की बात सै। एक बात बता दे, यो अपने घर की बात है, दूसरे ने बता के अपने घर की माटी कुटवाओगा के? इसमें इतनी समझ सै, यो अपने हिसाब से आप काम कर लेगा। और रही बात इसकी, या मेरे काबू की है, इसने मैं बाहर पां कोनी टेकण दूं। ठीक सै भाई, तेरी न तू संभाल ले। अर तै भी अगली बात सुण ले, अठन्नी नहीं दे देगा ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा फिर। अरे मैं तो देंदा ए कोनी, अर तेरे पै पूछे बिना जमा ए नहीं। हाँ तो बस तो, यो कंट्रोल रख लिए बस। माँ, इसा कोई भी काम नहीं करांगे जिसतै घर का नुकसान होगा। ये मोड़ तै पीसे लेके आऊं तो अगले के मैं देऊंगा, मन्नै एक्स्ट्रा 2 किल्ले ले भी लिए हैं ठेके नै, मैं उनमें कमाऊंगा वहां और उसकी कमाई सारी उड़ै तारूंगा। ठीक सै। लेकिन मैं इसनै पढ़ाऊंगा, इसनै कामयाब करूंगा। ये मेरी बात सुण ले, तन्नै रुपये ठाए हैं ना, तो उन रुपया का हिसाब घर तै बाहर होणा चाहिए, घरां कोई मांगणिया नहीं आणा चाहिए। कमाई का हिसाब म्हारे धोरै होणा चाहिए। और मेरी बात सुण ले, जै वो मेरे आगै बारणा आगै मांगण आ गया, तो मैं काट के दाब दूंगा। ठीक सै बाबू, मेरे कारण तन्नै कोई शिकायत नहीं मिलेगी। अर भाभी, इस घर का हिसाब मेरे धोरै कोनी, बाबू कन है। तो बाबू तू दे दे हिसाब, हमनै बेरा तो होणा चाहिए, म्हारी कमाई कड़ै लागण लाग रही है। अरे, मेरे पै हिसाब मांगोगे? मन्नै किमे खो दिया? अक किमे बैल करूं हूं? तू न्यू कर ना बाबू, तेरे आला डोगा पकड़ा मन्नै एक बार, इसनै इब्बे देऊं हिसाब इकट्ठा ए। तो मेरे तै क्यां तै छो मारे हो? बेरा तो होणा चाहिए फेर। तेरे आला काम कर ले, मेरा पिट पिटाई जाएगी। तेरा बाबू धोरै फोन फेर है। मेरे एक कहाणी समझ में नहीं आने लग रही। कोई अपनी जिंदगी में कामयाब होना चाहो है, अपने पायां खड़ा होना चाहो, उस खातर इतना विरोध है, और वो भी अपने का। ओ भाई, तू कामयाब हो, हम तन्नै कुछ नहीं कहंदे, तेरी जिंदगी है, तू तेरे हिसाब तै जी। भाई, रोना तो लेके बैठने का होया करे। यो क्यां नै कामयाब हो था, बन्नो नै कामयाब करेगा भाई। तो माँ, थारे क्या इस तरह के लग गए हैं, कोई कामयाब हो, होण दो। ठीक सै भाई, जो समस्या थी ना, वो हमने मेट ली। बस तो फिर चाहे कित्ते तै लाओ और चाहे कित्ते तै ल्याओ, हमने कोई मतलब कोनी। बस। सही बात है। यो खड्डे खोदेगा तो आप मुंदेगा। बेरा कोनी। गुटरावे के सै? खड़े हो गया, परात दे दे। लो। ले माँ की बच्ची। के काम करे थी माँ, मैं करवा दूंगी। के तेरे बाप का सिर करवा देगी तू? म्हारे तो हाथ कट लिए इबे। तेरे तो मैं फालतू मुंह कोनी लागणा चाहती, ठीक सै? माँ, ऐसा मन्नै के कह दिया? कहण नै बाकी छोड़ रही है तू। ठा के दे या परात हाथ में। के नाटक चल रहा है माँ यो? नाटक के चल रहा था? और के? हाथां सण सण हो रही सै, छूट भी जा। या कोई बता अचंभे की बात सै? ले, मन्नै पकड़ा दे फिर। ले। ठिकाना कोनी पूछा तेरे भैया? ठिकाना तो कोनी पूछा। गाल में भी नुआ फोड़ दी लाई है के? गाल में भी नुए पड़ी सै, और तो बालकां नै पकड़ा दी। कोई बात ना, तो के हो गया तो? फिर तू ऊपर जाके पढ़ ले यार, तू भी तो नीचे बैठी है। ऊपर धूप घणी आ रही है। चुबारा बनवाना पड़ेगा। बात सुणे, या परात हाथ में तो ले ही है, रोटी भी पोणी है इब। जो या काम करे है ना, वो तन्ने काम करना सै। कोई बात कोनी माँ, हाथां तै नहीं ओसणा जगह नै चून, तो गोड्डे अपने जिंदाबाद है। थमनै तो रोटी पो के खुआऊंगा। गोड्डे तै चून ओसण के जी हमने रोटी खुआओगा? तो शरीर तो सही है, गोड्डे के मेरे गोबर में धस रहे हैं। अच्छा, चून तो तै गोड्डे तै ओसण देगा, गोबर क्यां के लगा लेगा, न्यू बता दे। वो हाथ का लगा दूंगा। ये तम तो हाथ का गले गोबर घालो और हाथ गले चून ओसणो। रहने दो। गिलने तो थारे कानी तानी चाहिए। हाँ तो सही तो सै फेर, हम तो गोबर हाथ ठावां हाँ, तो गोड्डे तै चून ओसणेगा तो गिन्ना नहीं आनी चाहिए, हम तो फिर खा लेवांगे। करिए भाई, चाहे बहू करे चाहे छोरा करे, काम हमने टाइम पे पाना चाहिए। कोई दिक्कत कोनी है माँ। निन्ना हो तो फिर। अर तावला बनाइए। क्यों जिद्दी लाया करे माँ अगले, आपे बना दूंगी मैं रोटी। तू उरा खामखा टाइम पास करण लाग रही है। क्यों यार तने पढ़ण कोन्या दे? उड़ा कोचिंग तो ले ली तने, उड़ा एक रूम की और सुविधा देख लूंगा मैं। जब उड़ा बढ़िया प्रोग्राम होगा ना, तो अपन उड़े रह लिया करिए। मैं तो तेरी रोटी पानी और दूध दाध उड़े पहुंचा दिया करूंगा। उड़ा ठीक पढ़ाई में ध्यान हो जाएगा, और आड़े किम्मी कोनी। ये तो नुआ लिकड़दे बड़दे शोर शराबा रखेंगे। किमे कोनी होवे, ये छोटी मोटी बात तो घर में होंदी रहा करे। बोली छोटी मोटी बात यार, एक बार ध्यान भटक जाया करे ना, हट के ध्यान लगे ही कोनी उड़े। दे दे हमने। रहने दे, मैं बना दूंगी, थोड़ी देर में पढ़ लूंगी। अरे यार, चून तो छांड ल्याऊं फिर। ये तो जोसन परसन ने याद करना रही, उसने तो कर ले, पाछा देख लेंगे। ठीक है, तो जल्दी लिया छान के इतने। हाँ नीलम, अच्छा भीतर रेंज कोना होगी। हाँ, जाते आवाज कटन लाग गई थी। अच्छा, एनिवर्सरी है तेरी? ए, कड़े की एनिवर्सरी मनाओ था? 2 साल पहले तो एक सूट दिवाया था बेबे, इब तो 2 साल तक तो बस राम भरोसे सौदा चल रहा है। अच्छा, घूमण जाओगी? बेबे, ओड़ा कर लेनी बात। क्यों? मेरा के घर कोन्या? मेरा जड़ै जी करेगा ना, उड़ै बात करूंगी, बता। ठीक सै बेबे, कर ले बात। एक वो है ना, और ही है इस घर में एक पढ़ाकू। हाँ, दराणी ए सै मेरी, देखो के के लाफता करेगी। तू अपणी बता नै, छोड़ नै, के कुत्ते बिल्लियां की बात करण लागी, हैं? अच्छा, बाहर खाओगी तो सांझ की रोटी? ठीक सै, फोटो भेजिए मेरे धोरै, अर सूट की भी भेजिए। अच्छा, जो इब चल रहे वे, ए बैरण, मेरा भी जी करै है ल्याण का तै। 2500 रुपये सुणते ही साथ त्योड़ी पड़ जाएंगे माथा में। ले आऊंगी पर कोई ना, कट्ठे करके ना ले आऊंगी रुपये। हैं? ठीक सै। अच्छा, एक बात और बता। हाय, वा कविता न्यू कहवै थी अक बाळक होंदू है मेरै, बेरा लाग्या तन्नै छोरा होया अक छोरी? चल ठीक है नीलम, फेर करूंगी। मैं भी के पढ़ण दूंगी, देखिए ना बनेगी पढ़ाकू या। बाबू, खुद के घर में चोरां की तरियां बात करनी पड़ै है, के सौदा हो रहा है, के हट जा ना बेटा, मैं सारी बात आ भी रहा है। अरे ले 50,000 रुपये, अर बहू की है ना पढ़ाई में कोई कमी नहीं आनी चाहिए, अर जै आगी कमी, ये डोगे है ना तेरे ऊपर टूटेंगे। कदे आड़ै मैं स्याणा भी बणूं अर मेरी स्याणपत भी ना चालण दे। तो बाबू एक बात बता, उसका तो एडमिशन तो हो ही रहा उड़ै, उसकी फीस मैं भर आया था, ये 50,000 भी क्यां में लागेंगे इतने? और भी खर्चा होया करै बेटा उड़ै, खाण पीण का भी होया करै बहू का। बाबू, खाण पीण का तो बात या है, वे घर नै तो ये पढ़ाई करण कोनी देवैं, किमे न किमे टिकली बाजी राखैं हैं। एक काम कर ल्यूँ हूँ, उड़ै बढ़िया रूम पूछ के ना, जड़ै ये छोरी छारी भी रहंदी हो। अच्छा। तो उड़ै ही रह जाया करेगी या, उरै आण की टाल ए कर देगी। या जमा बढ़िया बात सै, बहू लागी होगी घर नौकरी। हाँ बाबू, मेरी भी यही कोशिश है। पीसे मैं देणिया, और जो ये 50,000 भी कम पड़ जाए ना, तो और भी दूंगा मैं। ठीक सै बाबू, थारा साथ मिल रहा है ना, जिद्दे हम एड़े तक बढ़ पा रहे हैं। जे ताम भी विरोध में खड़े होंदे ना, तो बहुत करड़ा काम हो जाए। यो तो सही बेटा, अर चिंता ना करिए किसे ढाल की भी, पीसे तो मैं बहू नै लुआण खातर तोड़ी ही फूक दूंगा। कोई दिक्कत कोनी बाबू, इतना ज्यादा मतलब आप खर्चा करां भी कोनी, हिसाब से चालांगे। हाँ, या तो सही बेटा। फिर इब जावै है के तू उड़ै कोचिंग सेंटर में? बाबू, ओड़ै तो के जाणा है, एक बार रूम की तसल्ली करूंगा पहला तो। हाँ, ठीक सै, तो कर ले बेटा, एक बार रूम की तसल्ली कर ले, फिर बिक जी। ठीक है बाबू। जा। बहू तो ठीक से लाग जाएगी। मन्नै तो आदम नौकरी छुटाए दी रांड नै मेरी तो। माँ। हाँ। तू आड़ै चाकी कै लागी रही है, वो घरां नाश हो लिया। क्यां का नाश हो गया? नहीं, उस दिन तो चौड़ी छाती करके ना मुक्के मार मार के ना तू नू कहवै थी, तन्नै एक चवन्नी दे दी तो मेरे तै बुरा ना जाण जिए। हाँ, तो फिर या बात तो ये भी कहूँ हूँ मैं। सारे रुपये बाबू नै दिए हैं। के बोलण लाग रही है, होश में भी सै? हाँ, अपणे कानां तै सुण के आई हूँ। प्रदीप अर बाबू दोनों जणे बतलाण लाग रहे बैठक में खड़े होकर नै। अरे बाबू डूंगर सै कित? उड़ै घरां, अर नू कहण लग रहा था, बेटा, पाछै भी साध दी तेरी, अर इब जरूरत पड़े ना तो बता दिए, आगे भी साध दूंगा, मैं दूंगा रुपये। कितने रुपये की जरूरत सै? तेरे पै मन्नै एक कट्टा दाण्यां का मंगाया था, वो तो ल्याया कोनी गया। अरे ये चुगली चपटे आली बात ल्याई पटदणी सी, साची भी कहवै है अक खुद के धोरै तै बणा राखी है बात है। क्यों झूठ बोलूंगी मैं? अर के मिल जाएगा मन्नै झूठ बोल के नै? तेरे सर की सूं, साची बोलण लाग रही हूँ। अर माँ, नहीं विश्वास होता ना, तो बाबू तै हिसाब मांग ले तू, खाते में रुपया का बेरा होगा, आप दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा। बेटी चिंता ना करै, इसनै मीठा बण के ना मेरै मुंह पै तमाचा मारया सै, अर मन्नै सारा बेरा इस बात का, अक कितने पीसे इसकै धोरै अर किस ताईं दे रखे हैं इसनै। माँ, ये बात तो गलत सै। बाबू, एक बात बता दे, अपणी जमा पूंजी में तै रुपये क्यों देण लाग रहा है? इसमें म्हारा भी तो हिस्सा होगा। वो अपणा ठीक सै भाई, आपकी बन्नो नै लगवावै था भाई, आपका खर्चा खुद ठावैगा। इब मैं उसनै किमे घणी कहूँ ना, वो न्यारा होके बैठ जावै रै, न्यारा होके बैठा फिर के है? मैं नू कहूँ, काल तै तो नू रुक्के मारै था, अक उधार रुपये ले आया हूँ, उधार ले आया हूँ, कितना चौड़ा होकर कहवै था ये बात। तो इसे चक्कर में तो मैं कोनी बोल्या, मखा भाई ठीक सै, आपका खर्चा खुद पुगावैगा। मैं बात करूंगी भाई, अर जै या बात पाई ना, फिर के बुड्ढा हेरा करके मैं ही रहूंगी बस। ये सीर साथ जलंधर रुपये जाओ ना, माँ, या बात गलत है। म्हारा हिसाब किताब करवा दिए, पर मैं ले बता दी है। पोली में बैठा है के? हाँ। ठीक सै, मन्नै जाण दे। मन्नै नू कोनी बेरा था अक नू बात चल रही है, नू बात चल रही है, और तो मैं तेरा साथ दूं। ठीक, भी वार ना हुई है, इब दे दे साथ मेरा, न्यारे गाभे घेर ले, जब ठीक तरीके तै रहणा है तो। माए, तू के ठंडे चूल्हे बैठी है? थारे घर में बहू नौकरी पर लाग गई, हैं? बाबू ने कह दे, ढोल ढाला लान कर लेगा। अरे वो जीप सी नहीं आ रहा खुली, न्यू खड़े करके ना ले आओगे, माला मूला मंगा ले मां 10-12। अरे एक काम कर, मेरा वो लहंगा काढ दे तेरे बेड में तै, वो पहर के जाऊंगी, सुथरी लागूंगी, टूम टाम काढ के दे दे मन्ने। सांस फूल जाएगी, मैंने को मेरे गेला माथा ना मारे, जिस हांडी में सीर नहीं ना उसकी चढ़ दिए फुट्टो। तो माँ खुशी तो होनी चाहिए, बन्नो नौकरी लाग गई, सारे गांव में वाह वाही होगी, हैं? हो रही है वाह वाह। कोई बात कोन्या भाभी, रिजल्ट आ जाण दे, नौकरी भी लाग गई वा, और ढोल नगाड़े ही बाजेंगे। हाँ तो या तो बात कहूँ हूँ, आ लिया रिजल्ट, लाग गई होगी तेरी बन्नो, बजवा ले ढोल नगाड़े। इसे लंगाड़े नाचेंगे, आड़े लंगवाड़े नाचेंगे। कोई बात कोन्या माँ, लंगवाड़ा के जी कोनी होंदा, वे भी नाच लेंगे। अर आ लिया रिजल्ट, कदे घणा शाणा बणदा हो, उए हवा में तीर ना चलाती भाभी। एक बात बताऊं, जे रिजल्ट आ जांदा ना, तो वा मेरे धोरै फोन करे रे। और तन्ने कौन पूछो था बे? लागे पाछे तन्ने क्यों पूछेगी? किते सेलिब्रेशन चाल रहा होगा पर माँ, सांझ सूंझ ने पूछेगी ना तो। हाँ तो बाड़ में बथुआ ने कोई ना जाणै है। ठीक सै, तै तो डोबरे मांजण का सै, के बेरा कड़ै उडारी भरेगी बुआ, ये बुआ घर ना ना आवे। कोई बात कोनी माँ, जो किमे होगा ना वो भी देखा जाएगा। हम क्यों गामा मरण ला रहे खामखा? देखण का ही काम रह गया पूरी जिंदगी तेरे धोरै, और ना रह किमे भी, देखे जाइए। हांडिए लोगां के घर घर झांकता, दखणे में चून घाल के, तू पो दे, तू पो दे दो रोटी, और कोई ना सेकै। वा उरे आओगी और वर्दी पहर के आओगी। परा लिए। बिना बात की बसड़बाजी रखा है ना, अच्छी बात तो होंदी कोनी। ये किसका आ गया? देख ले, कहूँ था ना। हेलो। हेलो। हाँ, आ लिया रिजल्ट है? रिजल्ट तो आ लिया। हाँ, तो फिर? मन्ने एक बात करनी थी। बोल, बोल, तावली बोल फिर। किमे ल्याणा है के? सुन तो ल्यो पहले। हाँ, बोल। मैं पास कोनी होण पाई, एक नंबर ते रहगी। पर मैं इस घर में भी वापस कोनी आऊं। आपकी के इज्जत रहेगी? फिर यार, फिर घर ना तो आणा ही पड़ेगा, नहीं पास हुई तो कोई बात कोनी है। ना, ना, मैं आपकी बेइज्जती कोनी कराना चाहूँ। मन्ने आखिरी फोन इसे बात खातर करया था कि मैं पास कोनी हुई, बताण खातर। तो किमे बात कोनी यार, तू माड़ा मन ना करा, घर ना आ जा तू। ना, मैं कोनी आंदी, मैं तो किमे खा पी के मरूंगी। तेरा कोनी दिखांदी। कित से तू ओड़ा हूँ मैं। इब क्यों नीची गुद्दी करी बैठा सै? जो आदमी हेरा फेरी करेगा ना और चोरी करेगा, वो कद्दे कामयाब ना है। मैं के बिराणा धन फूकूं था, मेरे रपिये और मेरी औलाद ना नौकरी लाग गए तो इसमें किसका कसूर सै? इसका मतलब तो यो है बापू, तू मेरी जड़ काटा था फिर। भाई, मैं तो कोसा की जड़ कोनी काटदा, मैं तो सारयां ने बसाणा चाहूं हूं। तन्ने मेरे ती तो कोन दिए कदे रपिये, नू काढ काढ की और उन ती पकड़ा दिए कदड़ कदड़। बात सुण, लागण आले बालक तो घरां ए बैठ के पढ़्या करें सैं, सेंटरां में कोचिंग लिया तो ना पढ़्या करें मैं। अरे वा तो घरां पढ़ै रे, तन्ने पढ़ण तो कोन दी। क्यों? नासां में लठ राख्या उसका। फिर इब तो कढ़वाया होगा। ना बाबू उसकी। नासां में लठ राख्या मन्ने तो। ठीक सै भाई। बड़ा नीची गुद्दी कर रहा है भाई, लगाया इसने झज्जे। कोई बात कोन्या माँ, कर्मां में जे जज की नौकरी लिखी होगी ना, तो जज भी बनेगी। और जज वाली नौकरी तो मेरे कर्मां में लिख राखी थी, पर तम सबने ना माटी गेर दी उन कर्मां के ऊपर। अर बाबू, सबतै बड़ी गलती तो तेरी है, तन्ने फालतू कसूरवार मानू हूँ मैं। इस घर में दोनों बहू थी हम, पर तन्ने इसका तो साथ दे दिया। मेरे ती तो कदे न्यू कोनी कही, हाँ बेटी, तू भी कोर्ट में बैठना चाहवे है, तन्ने भी डिग्री ले राखी है, तू भी आगे बढ़, मैं तेरा साथ दूंगा। इसने घसट दे रुपये काढ के दे दिए। बेटी, आज ती कदे तेरा खसम ना अपने पां लिए कोनी, कदे कोनी आया मेरे धोरे पीसे मांगण, किसने दूंगा मैं? तो ठीक सै बाबू, मैं मेरे पां ही लेऊं हूँ, लुआ इसने जज, दे रपिये। ठीक सै भी, दे दूंगा, इब कल तनखाह दिए। या एक तो लगवा दी, अर इसकी और बाट सही। माँ, न्यू ताने मत ना मारे, इंसान का मेहनत करणा हाथ सै, फल हाथ में कोन्या। वो तो यो मालिक चाहोगा ना, उतने मिलेगा। अर माँ, एक बात और बता दी हूँ, सीईटी का फार्म 18 लाख बालकां ने भरया था, अर जिसमें तै 30% पास होण पाई है, 70% फेल है। सारे बालकां ने या उम्मीद कोन्या थी अक थारी गिणती फेलां में होगी। सारे न्यू सोचे थे हम भी पास होवांगे, Our you पास होगा ना, जिद्दे आगे नौकरी की तैयारी होगी। वाह बेटा। अर मेरा बाबू जिस भर्ती में लाग्या था ना, उस भर्ती में न्यू कोन्या था कि 5 लाख बालकां ने अपनी तैयारी करा के तो पाँच के पाँच लेने थे, 5000 की भर्ती थी। तो मेरे बाबू ने कदे या बात सोची थी, अक भाई 5000 लेने हैं, तो मेरा तो फार्म ए घणा ऊपर चल्या गया, मैं तो भरण की टाल ए कर दूं। अरे मैं तो राजी ए कोनी थी इसका लगाणा में, घर के काम तो इसका काबू में कोनी थे, जाके बैठ गई उड़ै क्वार्टर का में, और के करे इसने? एक बात है, इस घर में सारे हांडण लाग रहे हाँ। मेरा बाबू ने भी खेत कमा लिया, मेरा दादा भी कमा गया, और हम भी कमाण लाग रहे हाँ। को पल्ला आमदनी है, जमींदारा में बस रोटी रोटी चाल सके है, बचत कोन्या किमे। ठीक सै बेटा, कोई बात कोनी, इब कल नहीं, मेहनत करो बेटा, अगली गेड़ी फेर लागोगे। अर बेबे बात सुणे, तू के कहती बाबू तू है कसूरवार, जब ती यो नहीं पालेगा ना, इतना मैं किम्मे कोन कर सकदा। तड़कै यो जाके गाम में नू कह देगा, मेरी बहू तो मेरा बाबू ने बको राखी है, अर पीसे लाऊंगा। तो ये भी बता दे तू। ठीक सै, करो जिसने जो करना है। भाभी, मैं तो कदे तेरे खिलाफ भी कोनी बोल्या, मैं तो चाह्या करदा कि तू अपनी वकालत करे। अरे बाहर का जो पीसा घर में आओगा ना, उससे तो बरकत बनेगी। आज का टाइम ना विचार लो, महंगाई का कितना दौर है, इस खेती खेती तै कुकर काम चलेगा? बाबू, 10 किले खेती ना एक जना भी संभाल सके है, क्योंकि पहले दिहाड़ी मजदूरी तो रही कोन्या है, मशीन करियां तो काम चले है। अगर उससे में सारा परिवार रह जाएगा ना, तो किम्मे कोन्या है। सही कहण लग रहा देवर। बाहर ना थाम ए वकीलपणा कर ल्यो, घर में मैं भांडे मांज लूंगी। ए माँ, नानो बताओ तन्ने भी काम करण की, दो दो हाँ करके जावांगी, राग ने भी करांगी। या कोनी इसका पल्ला पड़दी बेबे बात है। तीन दिन करके जाओगी, चौथे दिन तो थम भी आँख दिखाओगी ना, कोई ना भाई माँ, म्हारे बस की बात कोनी। सारी आंगली एक सी कोनी होंदी माँ, ठीक सै, तू औरां की बहुआं ने देख के म्हारे ऊपर नू ना करे, अक हम भी उनकी ढाल करांगी। फिर ठीक सै बेबे। हाँ। काम करके जाओगी ना तो सांझ पहली लाग जाओ, कोई दिक्कत कोनी। कर लेंगे माँ।